बेचारे मला अपने शहर में चे तो ज़ोर छॾे कर ज़ारी ज़ारी मौत मथे ते मारी मारी तू ज़ोर छॾे ने ज़ारी कर तौबा कर पंहिंजे गुनाह ज़ोर छॾे कर ज़ारी ज़ारी मौत मथे ते मारी मारी वतन तो जो वारी वारी कबर अंधारी कारी कारी तो जो वतन जो को ऐसे वारी है तो बिल्डिंगूं तो जो मकान ने मारियूं हुयूं इते कोड़ी आकार पियो डली ज़ोर छॾे कर ज़ारी ज़ारी मौत मथे ते मारी मारी वतन तो जो वारी वारी कबर अंदर कारी कारी निंज मुश्किल दे माग दुनिया दर गुजर जो माग साथ संभूड़ो जान बजाग तो जो साथ वञे पियो तू जान बजाग तोगना पुठिया पण वरी कई कौमो जीनियूं तू इन जो जाओ जलाए कई जाओ जलाल वारा ते आया ये मला साहब बेंद चे तो गुल छॾे विया गुलज़ारियूं यानी गुलज़ारियूं मला छॾे विया जेको वारे में फरीअ में रतीअ खटे मथे वेठा हूंदा अचे पटकिया रो किथे रहिया गुल छॾे विया गुलज़ारियूं पोइ वरी मला बेंद चे तो वलियूं पोनियूं पतन वलर चरंदा वलारन में तू जर मरी वञे तर वली ईअं पते मथे पई हुयूं वलियूं पोनियूं पतन वलर चरंदा वलारन में चढ़ियो घोड़े मथे घोटिया घुमण गुलज़ार पिया ईंदा असीं पोइ हेठि हूंदासूं मथां हज़ारूं हलंदा पिया तू जमीन हेठि पियो ने मथां हज़ारों हलंदा पिया तो कना पुठिया वलियूं ईअं जो यानी फुल जलीनी पियूं ऐं घोड़े मथे वरी घोट चढ़ी घुमण गुलज़ार पिया ईंदा बेंद चे माइट विया तो जा मरी जंहिंखां पुछ तूं ख़बर करी वरंदी न मिलंदी वरी ये जाए कीअं ॾे जवाब तो जा माइट मरी विया भला उन्हीं वटा तोखे ख़बर को आ वई तोखे उन्हीं वटा समाचार को आयो माइट विया तो जा मरी जिनखां पुछ तूं ख़बर का खरी वरंदी न मिलंदी वरी ये जाए कीअं ॾे जवाब आमद अजायो हिरद छॾ क़ौमूं हुयूं तंहिंजो सुणे नथो अॼु को सॾ हीअ जाए कीअं ॾे जवाब हिन ज़मीन मथे काल क़ौमूं कई हुयूं जंहिंजो भला अॼु को सन बुड़काट सुणे थो क़ुर चए थो कई ज़मीन मथां असां थर बदला छॾिया भला उन जो तूं आवाज़ सुणे थो उन जो बुड़काट सुणे त बिरादरो तकरीरूं घणे सुयूं हुई खूबी जेको अमल जी अमल न आई अमल जो नालो निशान पाण वटां निकिरी विया अरे कौमूं तकरीर न सिके पियूं कौमे खे ख़बर न आई त तकरीर कहिड़ी इस्लाम कहिड़ो इस्लाम जी का ख़बर न आई माण्हूअ खे पाण इस्लाम में पंहिंजो जनम थियो आहे पाण ॼाणी ॿुधी अलाह जी नाफ़रमानियूं ने गुनाह जा कम करियूं था जंहिं क़ौम वटि हक़ आयो उन हक़ खे अपनायो न सुञातो न उन क़ौम जो अलाह ज़मीन मथां नालो निशान फिटाए छॾींदो अरे पाण वटि हादसा केतिरा थिया आहिनि केतिरा जवान पंहिंजा पाण नज़रे में ॾिठा वेंदा रहिया पाण भला उन्ही जी मौत में जा इबरत पाण गिड़ी पाण रब अॻियां झुकियासीं अल्लाह जे घरे खे वैरान करे अरे जे माक पए थी त ॾूसीअ माण्हू राति जो चए हेर सुम्ही रहो सुबुह जो सवेरो पाके हलणो आहे पंहिंजो रिज़्क़ फिटे थो अरे आख़िरत जे मुल्क जो पाके ख़ौफ़ न आई क़बर जो ख़ौफ़ न आई भला उहा मूड़ी पंहिंजी नथी फिटे खाली हथे पाण हलिया वेंदासीं कीअं कमु कीअं थींदो सवाइ नेक अमल जे अॼु पाण खेतीअ लाइ करे पंहिंजे अनाज लाइ करे केतिरियूं कोशिशूं करियूं था लेकिन आख़िरत जे मुल्क लाइ आख़िरत जे घर लाइ करे पाण कीअं तयारी न को मर्द वटि न को औरत वटि त रब्बे करीम जा दरवाज़ा अॼु पाण खुला आई मज़लूम जी दुआए खे रब्बे करीम सुने तो इन टाइम में थी वञो जिन टाइम में दुनिया जूं कोर्टूं जॾहिं बंदि वहे थियूं दुनिया जूं ऑफिसूं बंदि वहे थियूं इन टाइम में थी रब्बे करीम खे राड़ करियो त रब्बा तां मुसीबतूं आफ़तूं रब्बे करीम पाण मथां दूर फरमाए पंहिंजे गुनाह खे रब माफ़ करे ऐं ही जेकी दुनिया जा ठीठ ठाठर मणे बेड़ा करियूं पिया इन जा वारस जो कोई से ॿिया आई पाण वटां यानी
कीअं पां पहिरियों कीअं हलंदो पां 5 वक़्त नमाज़ पढ़ी ऐं भलायूं कयूं हूंदियूं रब अॻियां रुना हूंदासीं ई रबे करीम पंहिंजे गुनाह खे माफ़ करे इहे नमाज़ 5 गाना जेको आहे इहे कम अचींदी ॿियो दुनिया जो न को माल न को असबाब की पण की न कम अचींदो जे मला साहब चइनि इहे ॾेजो हिते छॾे हलियो वेंदो हर को हिनंदा सिर सफ़र समर खणियो साथीअ विञनि सॾड़ा कंदा मूं त सारे न कई संभाई इलाहुल आलमीन मूं सारे संभाई न कई मुंहिंजा साथी मुंहिंजा दोस्त वञे पिया अञा आऊं कुला ॾियो इन जे जनाज़े खे वञा पियो सवारे ॿिया मुंहिंजे जनाज़े खे कुलो ॾेई न वेर लाए वेर पाए वारी हेठि कुल विया पोइ त वारसन पे वटि विराई या इलाहुल आलमीन यानी वेर लाए वियो हिकिड़े जा वेर लाए वियो ॿिए से वेर विझी वियो वेर लाए वेर पाए वारी हेठि कुल विया पोइ त वारसन पे वटि विराई या इलाहुल आलमीन पोइ जेकी माल ने असबाब हुआसीं वारसे विराया पे चए हिन खे ॾियो वारसे पे वटि विराई चए हिन खे ॾियो हुन खे ॾियो वेर लाए वेर पाए वारी हेठि कुल विया वारसन पे पोइ वटि विराई या इलाहुल आलमीन पोइ वारस वटि विराई पिया हाणे वारस जो घुरियो ई बड़ाए माल तक़सीम पिया करी हिकिड़े खे मिलियो राज़ी थिया ऐं हिकिड़ा विड़ी ने नाराज़ थी पिया चए ॾुख था मुंहुं ॾिठो हो मूंखे खुला नथो मिले तय बिरादरो उॾा नज़र करियो आख़िरत जे मुल्क जी तयारी करियो दुनिया में की पण कम अचण वारो न आहे अड़े पामे ताड़ी झायलियत जे धड़की जनाज़े मथा विझो था इहे धड़कीअ पां नथा उॾियूं भला पां उन जा ख़ैर खाए ॾायूं मिड़ी ॻोठे में ईअं धड़की ते विझो मिसीद में ॾेई अचो अरे मिसीद वारे वटि धड़कियूं न आई भला ये धड़की आई उठियो आंजो सजणो आंजो ख़ैर खाओ पर धड़की कोई न तो माण्हू उॾे ये धड़की मिसीद में ॾेई अचो असीं कीअं न उॾींदासीं इन वधारे पां भला हुन जा ख़ैर खा कहिड़ा हूंदा पां माल जा त ॿिए जा थियूं था मिल्कत जा थियूं था पर इहे धड़की जेको आहे से पाण नथा उॾियूं मर्द न को औरत जे धड़की विझो मिसीद में ॾेई अचो इहे पंहिंजी हालत आहे त बिरादरो रब अॻियां रुई पंहिंजे गुनाहनि जी माफ़ी घुरो यानी हिते की पण पंहिंजो न आहे अल्लाह जाने पां हेतिरा हिन मस्जिद में वेठा आहियूं ऐं ॿिया ॻोठ में जागंदल सुणण वारा माण्हू भेण हूंदा भला केतिरा सुबुह जो थींदा हिकिड़ो शेर बयान करे मुंहिंजे तक़दीर खे ख़तम करियां मला ते त नून तूं नाज़ुक नाज़ छॾ तोजा नहीं नाला नंदियूं तूं नाज़ फखर ने वॾाई छॾ ही नारा जेको हले पिया नंदियूं हले पई तोजा नाई नून नाज़ुक तूं नाज़ छॾ तोजा नहीं नाला नंदियूं माल जा मालिक ॿिया तूं कर नेकियूं बदियूं तूं कर नेकियूं ऐं बंदियूं तोजो माल जेको आहे न बेरो करी पियो हला तला ई तोजो न आहे नून नाज़ुक तूं नाज़ छॾ तोजा नाला न को नंदियूं जे माल जा मालिक ॿिया तूं कर नेकियूं ऐं बंदियूं तूं नेकी कर इन माल जा मालिक जेको ई ॿिया आहे न नाज़ुक तूं नाज़ छॾ तोजा न नाला नंदियूं तूं कर नेकियूं ऐं बंदियूं हितां हलणो आहे विछड़नि अदा तोड़े अदियूं हितां तोखे हलणो आहे उॾा हलणो आहे जॾहिं तुंहिंजा भाउ ऐं भेण तुंहिंजो कुटुंब कबीलो तुंहिंजो माउ हिते वेंदा हितां हलणो आहे विछड़नि अदा तोड़े ॾींहुं अदियूं ॾींहुं त जबरो जे कसब अलाह बस बाक़ी हवस की पण न हवस आहे पुठियां अलाह जो नालो जेको बाक़ी रहंदो ॿियो कीअं की रहंदो त बिरादरो रब अॻियां रुई पिणी गुनाहनि जूं माफ़ी घुरो भला साहिब जे त हिन फूह सां उते पोइ हुन फूह सां उते पोइ हुन पखी पार जो हिकिड़े पार जो कीअं थींदे जेकॾहिं अमल आई त तूं हिकिड़े पार जो ईअं हितां तुंहिंजी ज़िंदगी वई ऐं उते पण तुंहिंजी ज़िंदगी जेको रही से ख़तरे वारी आहे तूं ईअं न सम्झ जा मरी हॾा थी वेंदो उते हमेशह जी ज़िंदगी हिन फूह सां उते हुन फूह सां उते हुन पखी पार जो बणीअ यादि हूंदो यार खे नालो यार जो पोइ नालो न को निशान हुजे भले केॾो नवाब हितां हलिया विया उते न आयो जानीअ खां जवाब को ॼाणा कोट में थियो अमीराणो हिसाब कोट जी माना क़बर उते तुंहिंजो हिसाब थींदो हितां तूं हलियो वए केॾो नवाब हूंदे ॿ नालो यादि हूंदो ॿ माण्हू मौलवी कोठे क़बर ते वेने अला दुआ घुरी अचो पोइ नालो न को निशान भले हुजे केॾो नवाब
हितां जा विया हुते न आयो जानी अॻां जवाब, कोई जवाब तोखे ना ही मिलियो, खत ना ही मिलियो, तोखे मोबाइल ना ही आयो, तोखे फोन ना ही आयो, कहिड़ी ख़बर उन कोट में उन क़बर में कहिड़ो हाल थियो। मुंहिंजे अलाह वटि दुआ आहे रब करीम मुंहिंजी की चयो न मुंहिंजे आंखें मूंखे अमल करण जे अलाह तौफ़ीक़ अता फरमाए। अलाह कबीरे गुनाह ज़ना जहिड़े गुनाह खां रब करीम पांखे बचाए। ये वॾो हिकिड़ो जुर्म आहे, अलाह हिन पाप खां बचाए। रब पांखे सच्चा पक्का निमाज़ी बनाए, सफ़ाई जी अलाह पांखे तौफ़ीक़ दे। रब्बे करीम इस्लाम ने आका में हुक्म ते हलण जी पांखे ताक़त तौफ़ीक़ अता फरमाए। अल्लाह फलस्तीन जे मज़लूम मुसलमाने जी मदद फरमाए। अल्लाह उन्हीं जे माए भेणे जी इज्जत ने आबरू जी अल्लाह हिफाजत फरमाए। अल्लाह सारी दुनिया जे मुसलमाननि जी माए भेणे जी इज्जत आबरू जी अल्लाह हिफाजत फरमाए। अल्लाह कब्र जी अज़ाब कना, माशर जी ज़िल्लत कना, अल्लाह पांखे बचाए। अल्लाह मुनकर नकीर जे सवाल जवाब मथे पांजी मदद फरमाए। रब्बे करीम पांखे माफ करे, जियारत इस्लाम ते ऐं मौत दे तेरे ईमान बिल खैर कलमे ला इलाहा इल्लल्लाह मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से पांजो लाडाणो थिए। आमीन सुम्मा आमीन। वाखिरु दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू।